नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल सद्धर्म प्रेमी झी उपासक उपासिकापिं, थौंया दिनस नं झी सकल धर्मया प्रति अतिकं श्रद्धा ब्वलंका बिज्याःपिं झी उपासक उपासिकापिनि भगवान शास्तां कना बिज्याःगु शुद्धगु अभिधर्म देशना श्रवण याना बिज्यायेत थ्व जुमय् सकलें सहभागी जुया बिज्यानाच्वंगु जुल। थौं नं झी धर्म उपदेश कनेत्यनागु प्यंगू परमार्थ धर्म मध्ये प्यंगूगु निर्वाण परमार्थया विषयलय् कयाः खः। थौंगु थ्व निर्वाणया सम्बन्धं झी कनेत्यनागु भगवान शास्तां थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः, भवचक्रं पार जुयाः, सदाकालिकगु सुख शान्त प्राप्त याना कायेगु खःसा निर्वाण हे साक्षात याना कायेमाः धकाः वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु जुल। आः थ्व निर्वाण म्हिगः नं जिं कना, कनेगु, न्यनेगु, थुइकेगु धइगु अःपु मखु। अय्‌सां नं झीगु उत्साह छु ले धकाः धायेबलय् कम से कम सुतमय ज्ञान दय्‌काः चिन्तामय ज्ञान परिकल्पना यानाः निर्वाणया सम्बन्धं कम से कम अनुमान ज्ञान सां नं झीत दय्‌का च्वने फइ धइगु तसकं हे तःधंगु उपलब्धि खः। अले बिस्तार बिस्तारं धर्मयात भाविता यानाः थःथःम्हं हे व निर्वाणयात साक्षात याना कायेगु अवस्था झीत अवश्य नं चूला वइ। थ्व छगू झी पारमिता कथं पूर्ण याना वनेगु खः। आः थौं झी निर्वाणया अवस्था निगू प्रकारं अभिधर्मय् झीत क्यना बिज्यानातःगु दु। आः व निर्वाणया निगू अवस्था छपिन्त झी आः थ्व गु नोटया आधारय् जिं छलपोलपिन्त व्याख्या याये। वसपोल भगवान शास्तां कना बिज्याःगु निर्वाण धकाः धइगु छगूया छगू जक हे खः। निर्वाण धइगु निगू दइ मखु। गुलिसित थ्व मखुथें बिचाः नं याये फु। निर्वाण धइगु निगू दु ला धकाः नं। निर्वाण निगू दत धाःसा हाकनं उके मेगु हे समस्या वइ। अय्‌जुयाः निर्वाण धइगु छगू जक हे खः, तर अवस्था निगू तरिकां भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु। जिगु थ्व नोटय् झी तया बिज्याहुँ, अले उकिं जिं व्याख्या याये। व निर्वाण अवस्था छु ले धकाः धायेबलय् सोपादिशेष निर्वाण व अनुपादिशेष निर्वाण थ्व मखु ला, व झी सुख निगू प्रकारं कनागु जुल। मेगु पति। थ्व खः सोपादिशेष निर्वाण। अवस्था कथं झी कारण हिसाबं निर्वाण निगू तरिकां झी भगवान शास्तां थ्व अभिधर्मय् झीत क्यना बिज्याःगु जुल। आः सोपादिशेष निर्वाण। कन थ्व शब्द बांलाक थुइका बिज्याहुँ। सोपादिशेष। हला? स उपधि शेष निर्वाण का। ला थ्व टुक्रा यानाः कायेबलय् छु? स उपाधि शेष। शेष धयो छु ल्यं दनि धाउ खला। निषेध धयो मन्त धाउ का। मखला, व शब्द थुइके होला। जिं म्हिगः नं कना। शब्दयो अर्थ थुइकेबलय् झीत धर्म याकनं थुइका। शेष, शेष जुयाच्वं धयो छु, शेष जुयो धयो छु, ल्यन्यु धाउ का। अले छु ल्यनाच्वं ले धायेबलय् उपाधि ल्यनाच्वं का। उपाधि। अले उपाधि धइगु छुकेत धाइ ले धायेबलय् स्कन्ध धातुयात उपाधि धाइ का। उपाधि धाइ छुकेत? स्कन्धयात। अय्‌यो अर्थ छु ले? रूप, वेदना, संज्ञा, संखार व विज्ञान। थ्व न्यागू पञ्चस्कन्धयात उपाधि धाइ का। अले स धाउ सहित धाउ। हला। आः व फुक्कं ज्वरे याना स उपाधि शेष, सोपाधि शेष धकाः व्याकरणकुल व सन्धि जुयाच्वं। स उपाधि शेष, सोपाधि शेष। आः सोपाधि शेष धाल आः पूर्ण रूपं झी थुइके छु ले? पञ्चस्कन्ध दनि धाउ का। पञ्चस्कन्ध दनि, अय्‌यो छु ले? म्वानाच्वनी धाउ का। पञ्चस्कन्ध दनि धयो म्वानाच्वनी तिनि। मला, नाम धर्म नं दु, रूप धर्म नं दु। नाम धर्म नं रूप धर्म दु कारणं यानाः जीवित जुयाच्वं। पञ्चस्कन्ध दु ला म्वाना नं च्वनी, जीवित नं जुयाच्वनी, तर व पञ्चस्कन्धय् उपादान मदये धुंकल। उपादान मन्त। पञ्चस्कन्ध दु, तर उपादान मरु। उपादान धयो छु ले? क्लेश। क्लेशयात उपादान धाइ। उपधि धइगु पञ्चस्कन्ध जुल। उपादान धयो छु? क्लेश धर्मयात उपादान धाइ। आः फुक्कं मिले यानाः गय् यानाः धायेबलय् पञ्चस्कन्ध सहित तर क्लेश रहित व अवस्था प्राप्त याना काइगु गु निर्वाणयात सोपाधि शेष निर्वाण धाइ। बांलाक बुझे जू ला? जिं बिस्तारं कनाच्वना खँ ला। ला? जीवित जुयाच्वंगु अवस्थाय् हे सकल क्लेश धर्मयात प्रहीण यानाः अकुशल धर्मयात, पापतर धर्मयात पूर्ण रूप कथं प्रहीण यानाः प्राप्त याना काइगु निर्वाणयात सोपाधि शेष निर्वाण धाइ का। सोपाधि शेष निर्वाण। आः थ्व सोपाधि शेष निर्वाण झी धायेत साधारण शब्द थें च्वं, तर तसकं गम्भीर। आः झी यक्व न्यनातयागु जुयाः थ्व शब्द छुं नं मखु थें जुइ, तर तसकं हे गम्भीर रूपं शब्द थ्व सोपाधि शेष धयो। आः झी थ्व अभिधर्म कथं थुइका वनेमाल सोपाधि शेष निर्वाण, छाय्धाःसा म्वानाच्वंबलय् जीवित जुयाच्वंबलय् प्राप्त याना कायेमाःगु निर्वाण। थ्व क्षणिक निर्वाण नं मखु नि। क्षणिक निर्वाणय् नं अवस्था निगू, क्षणिक निर्वाण धइगु नं दइ, पूर्ण रूपं प्राप्त याःगु निर्वाण धइगु नं दइ। तर थ्व सोपाधि शेष निर्वाणया क्षणिक निर्वाण नं मखु। आः थुकियात झी गय् यानाः व्याख्या यायेगु ले धायेबलय् दकिसे न्हापां हाकनं छकः लुमंके छलपोलपिन्त निर्वाणया स्वभाव गथे म्हिगः कना नि, न थुके निमित्त कथं काय् दु, न आकार प्रकार कथं काय् दु, ला ज्यूगु, मज्यूगु, भिंगु, मभिंगु, बांलाःगु, बांमलाःगु, तुयु, हाकुगु, वर्ण कथं नं काये मज्यू। थुके पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः रूप धातु कथं नं काये मरु। विज्ञानयात नं थ्व विचक्षण जुइ नं मखु। नाना प्रकारं झी म्हिगः व्याख्या यायेधुन। आः थुकथं झी थ्व निर्वाणया विषयलय् यानाः कने बिज्यात। अनं लिपा छपिन्त थुइकेगु हिसाबं थ्व नकारात्मक बिचाः यायेबलय् निर्वाणया स्वभाव थुइ धकाः धया। नकारात्मक बिचाः यायेगु धइगु छु ले? थःके दु लोभ दःसा अलोभ जुइगु, द्वेष दःसा द्वेष मरयावनेगु, मोह दःसा मोह मरयावनेगु निर्वाण धकाः म्हिगः नं कना ला। रागक्षय, दोषक्षय, मोहक्षय धकाः निर्वाण धकाः झीसं कना नि। आः गुलिं गुलिसित छु बिचाः वइ ले धायेबलय् थ्व निर्वाण धकाः धइगु शून्य। आः शून्य धइगु छुं हे मरु। आः छुं हे मरुसा निर्वाण छाय् उलिमछि मेहनत यानाः, उलिमछि दान शील भावना पुण्य कार्य यानाः, शील समाधि प्रज्ञा त्रिशिक्षा पूर्ण यानाः थ्व छुं हे मरुगु अवस्था छाय् पाः याना कायेमाः? थ्व निर्वाण प्राप्त याना कायेत छाय् उलिमछि दुःख सीमाः हो? आः छुं हे मरुसा धकाः बिचाः याइ का। थ्व ला अय्‌जुयाः थ्व बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। झीत यक्वसित थ्व निर्वाण सम्बन्धं झी थु धाःसा नं, बुझे जू धाःसा नं यक्व हे झी अलमल जुइ। साधारण रूपं बिचाः यायेबलय् थू थें च्वनी, तर गम्भीर रूपं बिचाः याना वनीबलय् थ्व अलमल हे जुइ स्वभाव। होला? निर्वाण धइगु छु, छुं हे मरुगु अवस्था दल, छुं हे मरुगु अवस्था निर्वाण। निर्वाणय् छुं हे मरुसा आः छु याये? छुकियात पाः याना कायेगु? ला? उते। अय्‌जुयाः निर्वाण नं मरु धाइ। थ्व मिथ्या धारणा हे। निर्वाण मरु मखु, निर्वाण दु। निर्वाण परमार्थ धर्म। निर्वाण साधारण ज्ञानं खंके फु मखु। लौकिक प्रज्ञानं नं बोध याये मफु। निर्वाण लोकोत्तर प्रज्ञानं खंके माःगु। लोकोत्तर प्रज्ञानं खंके माःगु। अय्‌जुयाः आः थ्व सोपाधिशेष निर्वाणया बारे झी भतिचा गम्भीर रूपं थौं झी छलफल याये। आः सोपाधिशेष निर्वाण। हँ? अय् धइगु छु ले? पञ्चस्कन्ध सहित, पञ्चस्कन्ध दु। पञ्चस्कन्ध दु धइगु छु ले? रूप दु, वेदना दु, संज्ञा दु, संखार दु, विज्ञान दु। नाम नं दु, रूप नं दु। ला? रूप गुलि दु ले? रूप 28 वटा तरिकां दु। ला? पृथ्वी, आपो, तेजो, वायो नं दु। अनं लिपा चक्षु, श्रोत्र, घ्राण, जिह्वा, काय नं दु। वर्ण, गन्ध, रस, स्पर्श नं दु। ला भावरूप दु। आदि कथं झी अभिधर्मय् रूप परमार्थय् 28 वटा तरिकां रूपयात विभाजन यानाः झी खन। रूप दु। व रूप दु जुयाः हे म्वानाच्वंगु दु। अनं लिपा छु दु ले? नामधर्म नं दु, चित्त नं दु, चैतसिक नं दु। चित्त गुलि दु? चैतसिक गुलि दु? चित्त नं दु, चैतसिक नं दु। फुक्कं दु। आः जीवित जुयाच्वंगु पञ्चस्कन्धं निर्वाण प्राप्त याना काइ। जीवित जुयाच्वंगु पञ्चस्कन्धं, जीवित जुयाच्वंगु थ्व शरीरं ला व निर्वाण प्राप्त याना काइगुयात हे सोपारिशेष निर्वाण धाः। आः थ्व थुइका बिज्याहुँ बांलाक। रूप धर्म दु, रूप धर्म फुक्कं दु, तर सोपारिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत व रूप धर्मय् प्रति दयाच्वंगु गु आसक्ति दु खँ ला, उपादान। रूप धर्मय् प्रति दुगु आसक्ति। रूप धर्मय् प्यपुनेगु स्वभाव, कासय् जुइगु स्वभाव, भुले जुइगु स्वभाव पूर्ण रूपं अशेष विराग, निरोध, चाग, पटिनिस्सग, अनाल, मुत्ति। बांलाक न्यना बिज्याहुँ हे। रूप धर्मय् प्रति दुगु गु रागं विराग जुइमाल। मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीर प्रति, पृथ्वी आपो तेजो वायु प्रति, स्त्री पुरुष भाव रूपय् प्रति, गुलि नं झीके दुगु थ्व रूपय् दुपति, व रूपय् छु जुइमाल? विराग, रागं वियुक्त जुइमाल। विराग, विराग, निरोध, अनन्त छु, चागो, पूर्ण रूपं त्याग यायेमाल, पटिनिस्सगो अलग जुइमाल, मुत्ति, यो छु विमुक्त जुइमाल, अनालयो, प्यपुनेगु स्वभाव आसक्ति पूर्ण रूपं हटे जुइमाल। का आः अभिधर्म बांलाक बिचाः या। सोपारिशेष निर्वाण लाभ याना कायेगु खःसा थ्व शरीरय्, खँ ला थःगु थ्व शरीर न्ह्यागु तरिकां बिचाः याःसां ज्यू। छ्यनंनिसें पालतले तक दुगु गुलि नं शरीरय् अंग प्रत्यंग दु खः ला। केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, मंसं आदि कथं यंकूसां जिल। अनं लिपा छु ले मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर आदि कथं काःसां जिल। स्त्री पुरुष कथं छपिं मिसाया रूप खःसा स्त्री रूप कथं बिचाः याल, मिजंम्ह खःसा मला पुरुष रूपया कथं कायेमाल। ला थ्व गुगु थ्व शरीरय् बनावटी जुयाच्वंगु दु, अंग प्रत्यंग निर्माण जुयाच्वंगु दु। थ्व शरीरय् गुलि नं दुगु अंग प्रत्यंगया ला छगू जक मखु, पुरा हे ला फुक्क थ्व शरीरय् दुगु फुक्क रूप धातुया प्रति छु यायेमाल? विराग, विराग चित्त उत्पन्न यायेमाल। विराग चित्त उत्पन्न यायेमाल। विराग, अनं लिपा छु चागो, चागो, पूर्ण रूपं त्याग याये फय्केमाल। पूर्ण रूपं त्याग याये फय्केमाल। चागो, पटिनिस्सगो, अलग जुइ फय्केमाल। थ्व पटिनिस्सगो रे छु पूर्ण रूपं अलग जुइ। छखिते फुइगु स्वभाव। पटिनिस्सग। मुत्ति रे छु उके विमुक्त जुइगु स्वभाव। अलग जुयावनेगु स्वभाव। अनाल, आल धाउ छु, आलय् धाउ छु, प्यपुनेगु धाउ। आलय् रे छु प्यपुनेगु स्वभाव। अनालय् रे प्ये मपुनेगु। कासय् मजुइगु, भुले मजुइगु, आसक्ति मजुइगु। पूर्ण रूपं कन्हय्‌या खँ मखु, कंसया खँ मखु, एक हप्ताया खँ मखु, एक महिना लिपा खँ मखु, थ्व उबलय् यायेमाः। वर्तमान क्षण। वर्तमान क्षणय् मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीरया प्रति, पृथ्वी आपो तेजो वायो प्रति, रूप गन्ध रस स्पर्श प्रति, स्त्री पुरुष भाव गुगु थ्व भाव रूपया प्रति, थःके गुलि नं दुगु थ्व शरीरया अंग प्रत्यंग दु का, व पूर्ण रूपं, पूर्ण रूपं विराग चित्त, विराग चित्त, चाग चित्त, पटिनिस्सग चित्त, मुक्ति अनालय चित्त उत्पन्न यायेमाः। थुकियात निर्वाण धाः। थुकियात निर्वाण। आः थ्व गुबलय् पाबय् जुइ निर्वाण ले? आः पाबय् जुइ निर्वाण थ्व। गःयु खँ मखु, कन्हय्यु खँ मखु, वर्तमान क्षणयु। थुकियात सोपादिशेष निर्वाण। आः हे प्राप्त जुइगु निर्वाण। पलख, पलख मिखा तिसिना शरीरयात स्वया, जिगु मिखा, जिगु न्हाय्पं, जिगु न्हाय्, जिगु म्हुतु, जिगु शरीर, जिगु केश, जिगु चिम्स, केशा, लोमा, नखा, दन्ता, तचोर्गा, जिगु, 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 जिगु धकाः गुगु थ्व किपुनाच्वंगु थ्व शरीरय् अंग प्रत्यंगयात भ्याभरिचे मदय्क तृष्णा नं पूर्ण रूपं युक्त जुल धाःसां अन हे निर्वाण। तन्नक्खयो निब्बानं, तृष्णायात पूरा हे क्षय यानाछ्वइगु स्वभाव जो निर्वाण। निर्वाण। आः थःगु शरीरयो अंग प्रत्यंगयात पूर्ण रूपं रागं क्षय यायेत, तृष्णायात क्षय यायेत ला छु? मेपिंगु शरीरयात ला झी त्याग याये मफु। हला, मेपिंगु शरीरयात ला झीसं त्याग याये मफु। काय्‌यो शरीरयात त्याग याये मफु, म्ह्याय्‌यो शरीरयात त्याग याये मफु, किजायो शरीरयात त्याग याये मफु, श्रीमान श्रीमतीयो शरीरयात त्याग याये मफु, मांबौपिंगु शरीरयात त्याग याये मफु। ला? थःगु शरीरयात जुइबलय् छखे ति, मेपिंगु शरीरय् जुइगु, मेपिंगु शरीरय् मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु छुं जुल धाःसा सह याये फुल कि मफु? कम्पन जुल कि मजू? परीक्षा दाइ मन्त, किजायो नातां, श्रीमानयो नातां, दाजुयो नातां, व शरीरयात अथे जूबलय् झीत सह याये फुल कि मफु? मेपिंगु थः यःम्ह, थः यय्कातःगु, थः प्रिय जूगु व शरीरयात छुं छगू जुल ला झीगु मन गय् जुइ? शोक, सन्ताप, भय, भीति, दुःख, दोमनस फुक्कं वः। वल कि मवः? जुल कि मजू? जू। जू। भगवान शास्ता कना बिज्याइ दक्वसिबय् त्याग याये थाकु धइगु हे मेपिंगु शरीरयात जुइबलय् ला त्याग याये मफुसा, हला, त्याग याये मफु नि। मांयो शरीरयात छुं जुल धाःसा, बौयो शरीरयात छुं जुल धाःसा, काय् म्ह्याय्‌पिं जहान परिवारयो शरीरयात छुं जुल धाःसा, थः श्रीमान श्रीमतीयो शरीरयात छुं जुल धाःसा त्याग याये फुल कि मफु? सह याये फु कि मफु? मफु। धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु दक्वसिबय् थाकु, दक्वसिबय् थाकु हे छु ले? जि जिगु धकाः ज्वनाच्वंगु थ्व शरीरया प्रति दुगु तृष्णायात त्याग याये दक्वसिबय् थाकु। बुझे जू? थ्व शरीरया प्रति दुगु हि, थ्व शरीर धायेबलय् आः फुक्कं जिं बरोबर कनाच्वना नि। शरीर धकाः धाल छकलकं काःगु जुल। मिखायात थःगु जिगु, जिगु धकाः थ्व मिखायात झी ज्वनाच्वंगु दु। थ्व न्हाय्पंयात जिगु, जिगु धकाः ज्वनाच्वंगु दु। न्हाय् म्हुतु शरीरयात जिगु, जिगु धकाः ज्वनाच्वंगु दु। थ्व सँयात, थ्व चिमिसायात, थ्व वायात, ला, थ्व छालायात, थ्व शरीरय् गुलि नं दु अंग प्रत्यंगयात, थ्व फुक्कं छु गबलय् तक जिगु, जिगु धइगु भाव त्वःते फइ मखु, जितः, जितः धइगु भाव त्वःते फइ मखु। थ्व गुलि नं शरीरय् दुगु रूप धातु खः, 28 वटा रूप दु। 28 वटा रूप धातु दु। व 28 वटा रूप धातुया प्रति आसक्ति जुयाच्वंगु स्वभाव, प्यपुनेगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव, व त्याग याये फइ मखु। उबलय् तक झीत थ्व सोपारिशेष निर्वाण प्राप्त याना काये फइ। अय्सा सोपारिशेष निर्वाण धइगु छु ले? वर्तमानया निर्वाण। वर्तमान क्षणय् पावे जुइगु निर्वाण। आः आः हे प्राप्त जुइगु निर्वाण, सोपारिशेष निर्वाण। या रूपया प्रति दुगु तृष्णायात, तृष्णायात पुरा हे छु यायेमाल? विराग यायेमाल। रूपया प्रति दुगु, रूपया प्रति दुगुयात छु यायेमाल? विराग यायेमाल। चागो यायेमाल। त्याग भाव तयेमाल। चाग। पटिनिस्सग्ग यायेमाल। मुत्ति यायेमाल। अनालय यायेमाल। बुझे जुल? अनं लिपा थ्व शरीरया प्रति दुगु, ला, थ्व शरीरयात दुगु लोभ मखु, थ्व शरीरयात तसकं यः, थ्व शरीरयात तसकं प्रिय मनाप जू, थ्व 28 वटा रूप धातुया प्रति तसकं आसक्ति जुयाच्वंगु दु, प्यपुनाच्वंगु दु, भुले जुयाच्वंगु, तासय् जुयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः थ्व 28 वटा रूप धातुयात थःत मयय्क छुं नं जुल धाःसा, मिखायात जुल धाःसा, न्हाय्पंयात जुल धाःसा, न्हाय् म्हुतु शरीरयात जुल धाःसा, छ्यंयात जुल धाःसा, ख्वाःयात जुल धाःसा, जँयात जुल धाःसा, ल्हातुतियात जुल धाःसा, ला, सुनानं थःत मयय्क यात धाःसा, जुल धाःसा छु वइ? द्वेष, द्वेष, द्वेष। द्वेष। गुबलय् तक थ्व शरीर प्रति आसक्ति जुयाः, ला, द्वेष उत्पन्न जुयाच्वनी, व द्वेषयात छु यायेमाल? द्वेषयात त्याग याये। द्वेषयात त्याग यायेमाल। द्वेषयात पटिनिस्सग्ग यायेमाल। द्वेषयात विमुक्त यायेमाल। रागं नं वियुक्त जुल ला, द्वेषं नं वियुक्त जुल ला, ला, अनं लिपा गु थ्व 28 वटा रूप वा 32 वटा अंग वा मुख्य पृथ्वी, आपो, तेजो धातु थ्व स्वभाव छिनछिनय् परिवर्तन जुइ, छिनछिनय् हिलावनी, छिनछिनय् छु जुयावनी थ्व? फरक जुयावनी, फरक जुयावनी, चेन्ज जुयावनी। व चेन्ज जुयावनीगु स्वभाव, परिवर्तन जुयावनीगु स्वभाव, व यथा स्वभाव झीत प्राप्त जुल धकाः धाःसा, यदि मोह मुक्त जुया व झीत प्राप्त जुल धाःसा, उबलय् छु जुइ? सोपादिशेष निर्वाण। बुझे जुल ला? का, छगू व का सोपादिशेष निर्वाण नि। अनं लिपा थ्व रूप धातु ला, पञ्चस्कन्ध ला दये दनि नि। पञ्चस्कन्ध दु, मदय्के माःगु छु ले? पञ्चस्कन्धया प्रति आसक्ति जुयाच्वंगु उपादान मदय्के माः। रूपया प्रति उपादान जुयाच्वंगु व मदय्के माः। अनं लिपा आः छु, नामया प्रति आसक्ति जुयाच्वंगु उपादान मदय्के माः। आः नामय् छु छु दु ले? धयाबिज्याहुँ। नामधर्मय् छु छु दु? चित्त व चेतसिक। संज्ञा, संस्कार, विज्ञान। दक्वसिबय् न्हापां, वेदना। चित्तय् ला नामधर्मय् छु दु? वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान थ्व प्यंगू दु। अब प्यंगूयात नं झीसं निगू तरिकां विभाजन याये छु। नामधर्म धइगु छु ले? चित्त चैतसिक। का आः झी अभिधर्मय् वये। अब अभिधर्म कथं आः कनाच्वंगु छपिन्त म्हिगः पुरा निर्वाणया परिभाषा ब्यूगु जुल। आः थ्व सोपादिशेष निर्वाणयात आः अभिधर्म थुइकेगु। अभिधर्म जक मखु, आः व्यावहारिकं थुइकेगु। आः थ्व, आः थःके दुगु थ्व पञ्चस्कन्ध सोपादिशेष निर्वाणयात थुइकेगु। न्हाचः रूप धर्म जिं व्याख्या याये धुन। 28गू रूप धर्मया पाखें आः छु ले धकाः धायेबलय् थ्व नाम धर्मया प्रति दुगु आसक्ति, अथे मखुसा उपादान। नाम धर्म धइगु छु? चित्त चैतसिक। चित्त चैतसिक। अय्सा निर्वाण, सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत आः बांलाक न्यना बिज्याहुँ। न्ह्यः वय्केगु मखु। बांलाक ध्यान याना बिज्याहुँ। न्ह्यः वय्केगु मखु। न्ह्यः वय्केगु मखु। न्ह्यलं ब्वानाः थ्व थुइ मखु थ्व निर्वाण धइगु पति। बांलाक ध्यान तयाः न्यँ, थ्व आः झी प्रायोग प्र्याक्टिकल कन्टिन्यू। निर्वाण, सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत आः चित्त चैतसिकय् दुहां वनी। चित्त चैतसिक, नाम धर्म धइगु हे चित्त चैतसिक। अय्सा आः थुइका बिज्याहुँ। सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत, सोपादिशेष निर्वाण धइगु आः आः हे प्राप्त जुइगु। पञ्चस्कन्ध सहित उपादान रहित व प्राप्त याना कायेगु निर्वाण। अय्सा आः नाम धर्मय् झी दुहां वनीबलय् चित्त चैतसिक। आः चित्तय् दुने वनी। चित्तय् झीपिं न्हापा दुहां वनीबलय् आः छु मदये, छुकिं अथे वियुक्त जुइमाल ले, बांलाक न्यना बिज्याहुँ। चित्त परमार्थय् दक्वसिबय् न्हापां चित्त छु? चित्त ग्वःगु दु? वर्गीकरण यायेबलय् कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकुत्तर। ला? थ्व छपिन्त सायद न्हू तरिका नं जुइफु। ला? न्हू तरिका नं जुइफु, तर थुइका बिज्याहुँ। हला। सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत आः झी अभिधर्म कथं वनी, अभिधर्म कथं नं चित्तय् नं वनी। धायेबलय् व चित्त परमार्थ कथं वनीबलय् सोपादिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत दक्वसिबय् न्हापां कामावचर चित्तय् वनी। कामावचर चित्तय् दक्वसिबय् न्हापांयागु चित्त छु ले? छु? लोभ चित्त। कुशल, अकुशल। अकुशल चित्त। अकुशल चित्त। अकुशल चित्तय् स्वंगू दु। लोभ चित्त च्यागू, द्वेष चित्त निगू, मोह चित्त निगू। अय्सा बांलाक न्यनाबिज्याहुँ। वर्तमान क्षणय् सोपाधिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत पञ्चस्कन्ध सहित क्लेश रहित व सोपाधिशेष निर्वाण प्राप्त याना कायेगु खःसा कामावचर गु अकुशल चित्त कथं दुगु लोभ चित्त च्यागूयात, द्वेष चित्त निगूयात, मोह चित्त निगूयात पूर्ण रूपं छु यायेमाल? त्याग यायेमाल। उत्पन्न मयायेमाल। पूर्ण रूपं निरोध यायेमाल। निरुद्ध याना छ्वयेमाल। त्याग याना छ्वयेमाल। ज्यू? अकुशल चित्त 12 वटा पूर्ण रूपं रोके जुइमाल। गबलय् तक अकुशल चित्त 12 वटा रोके जुइ मखुनि, उबलय् तक सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइ। का निर्वाण प्राप्त जुइमा, निर्वाण प्राप्त जुइमा धकाः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः न्हियान्हिथं अन धुं धुपाय् च्याकाः प्रार्थना यानाः पावय् जुइपतिं खः ला थ्व? यानाः पावय् जुइपतिं खः ला थ्व? सुथय् छकः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने वनेगु वा पुजा क्वथाय् वनेगु, बहनी छकः वनाः स्वां धुं धुपाय् छायाः, जाकि बजि छायाः, मत च्याकाः का भगवान शास्ता जितः याकनं निर्वाण प्राप्त जुइमा धकाः यानाः प्रार्थना यानाः पावय् जुइपतिं निर्वाण खः ला थ्व? मखु। वर्तमान क्षणय् थःगु चित्त सन्तानय् लोभ चित्त च्यागू दु। सोमनस्स सहगत दिट्ठिगत सम्पयुत्त असंखारिक ससंखारिक कथं उत्पन्न जुइगु लोभ चित्त च्यागूयात पूर्ण रूपं हटे याना छ्वयेमाल। द्वेष चित्तयात पूर्ण रूपं हटे याना छ्वयेमाल। मोह चित्तयात पूर्ण रूपं हटे याना छ्वयेमाल। थ्व 12 वटा अकुशल चित्तयात पूर्ण रूपं हटे याये फत धाःसा सोपाधिशेष निर्वाण। थुल। न्ह्यः वल कि छु? का। खने दत ला? खने मरुनि। ताये दत ला? सः ताये दु। भन्ते खने मरु वन गयो। का जिल ला? ताये दत ला? आः ताये दत। का। का हाकनं झी सुरुवात याये। का छु धया वयाच्वना? सोपाधिशेष निर्वाण वर्तमान क्षणय् प्रार्थना कायेगु खःसा चित्त परमार्थय् दुगु दकिसे न्हापांयागु अकुशल चित्त 12 वटा ला पूर्ण रूपं छु यायेमाल? निषेध यायेमाल, निरुद्ध यायेमाल, रोके यायेमाल। अनं लिपा झी वनी अहेतुक अकुशल, अहेतुक चित्तयात छुटिं दी। अनं लिपा छु यायेमाल? कामावचर चित्तय् शोभन चित्त गुलि दु? काम शोभन चित्त? 24 वटा। काम शोभन चित्त 24 वटा। काम शोभन चित्त गुलि दु? बांलाः, कण्ठय् नं बिज्याहुँ। आः निर्वाण लाइभ नं कायेत आः थ्व फुक्कं माल झीत। व उखुन्हु झी कण्ठ जक यानातयेगु मखु व। आः माल। धायेबलय् सोपाधिशेष निर्वाण प्रार्थना कायेत आः छु याये माल? काम शोभन चित्त 24। 24 वटा दु। व काम शोभन 24 वटा चित्तयात छु याये माल? बलि याये माल। निरुद्ध याये माल। निरुद्ध याये माल। बुझे जुल ला? सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुत्त असंखारिक ससंखारिकता। ला, अन छु दु? कुशल विपाक। क्रिया। क्रिया। आः व क्रिया चित्त जक आः ल्यनी का। हला, थ्व क्रिया चित्त ल्यनी धइगु छु ले धायेबलय् अरहन्त सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइ धुंकाः वसपोलयात शोभन चित्त कथं उत्पन्न जूसा, उत्पन्न जुइगु छु ले? क्रिया चित्त। चित्त। क्रिया चित्त च्यागू वइ का। थथे जुल ला? अनं लिपा सोपाधिशेष निर्वाण प्रार्थना कायेत रूपावचर चित्त गुलि दु? न्यागू। 15 वटा। रूपावचर चित्त 15 वटा दु भन्ते। 15 वटा दु। अब 15 वटा नं छु ले? कुशल चित्त न्यागू, विपाक चित्त न्यागू, व फुक्कं प्रहीण जुइ। क्रिया चित्त न्यागू जक बाकी दनि। सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइम्हय्‌सित उत्पन्न जुइगु चित्त व न्यागू जुइ। हला? अनं लिपा अरूपावचर चित्त ग्वःगू दु? 12। 12। 12 दु भन्ते। 12 वटा नं छु जुल? कुशल चित्त, विपाक चित्त च्यागू वन, मेगु प्यगू दनि छु ले? क्रिया चित्त। व क्रिया चित्त प्यगू जक बाकी। ले लोकोत्तर चित्त ग्वःगू दु? संक्षिप्तं च्यागू, विस्तारं 40 वटा। संक्षिप्तं च्यागू। व च्यागू मध्ये, न्यँ न्यँ, च्यागू मध्ये सोतापन्न मार्गफल, सकृदागामी मार्गफल, अनागामी मार्गफल खुगू वन, अरहन्त मार्ग, थ्व न्हय्‌गू चित्त फुक्कं निषेध यानाः च्यागुलिइ वइ छु ले? अरहन्त फल। व छगू जक वइ का ले। सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइम्हय्‌सित। अय्‌सा लोकोत्तर चित्तय् छगू दु का। अरहन्त फल। अरूपावचरय् क्रिया चित्त प्यगू जक दु का। अनं लिपा रूपावचर चित्तय् क्रिया चित्त न्यागू दु का। जि कनाच्वनागु बुझे जू? बुझे जू भन्ते। बुझे जू भन्ते। ताये दु ला कि मरु दु? छु जुयाच्वन? ताये दु, ताये दु। ताये दु भन्ते। ताये दु। का। सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइम्हय्‌सित हे थ्व जुइपति। अनं लिपा आः छि चैतसिक, चैतसिक गुलि वटा दु? 52 वटा भन्ते। 52, 52। अच्छा, 52 वटा दु, 52 वटा। चैतसिक 52 वटा दु। चैतसिक 52 वटा दु। चैतसिक 52 वटा अकुशल गुलि दु? 14 वटा। अकुशल 14। 14 वटा दु। 14 वटा दु। मोह, अहिरिक, अनोत्तप्प, उद्धच्च, लोभ, दिट्ठि, मान, दोष, इच्छा, मच्छर्य, कुक्कुच्च, थीनमिद्ध, विचिकिच्छा। थ्व 14 वटा अकुशल चैतसिक पूर्ण रूपं हटे याना छ्वये फत धाःसा इत वर्तमानय् सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइ। छु हटे यायेमाल? मोह, अहिरिक, अनोत्तप्प, उद्धच्च, लोभ, दिट्ठि, मान, दोष, इच्छा, मच्छर्य, कुक्कुच्च, थीनमिद्ध। थ्व 14 वटा पूर्ण रूपं हटे जुइमाल। भगवान शास्तां झीत थुइका ब्यु। अकुशल चैतसिक जक हटे याना मगाः। कुशल चैतसिक नं हटे याये मानि का। थथे धाल ला थःपिन्त थू ला निर्वाण धयागु छु खः धकाः बांलाक थुइका। अय्‌जुयाः ला अलमल जुइ। कुशल जक हटे यानाः निर्वाण प्राप्त जुइ मखु, अकुशल नं हटे याये मानि। बुझे जु? थुइके मते। थथे धाल ला हाकनं गथे गथे जुइ छपिन्त। धम्मपदय् छगू गाथालय् वइकी निर्वाण धकाः धयो। पुञ्ञपापपहीनस्स निर्वाण प्राप्त याना कायेगु खःसा पुण्ययात नं पूर्ण रूपं प्रहीण याये माल, पापयात नं पूर्ण रूपं प्रहीण याये माल। पुण्ययात नं पूर्ण रूपं प्रहीण यानाः पापयात नं पूर्ण रूपं यात धाःसा निर्वाण प्राप्त जुइ। छाय् स्यू ला? छाय् स्यू ला कि मस्यू? पापयात ला पूर्ण हटे याये माः धकाः ला थू का, निर्वाण प्राप्त याना कायेत। अले पुण्ययात नं पूर्ण रूपं हटे याये माः धकाः धाःगु थू ला कि मथू ले? थू भन्ते। राग द्वेष फुक्क काटे याये माः। यःगु मयःगु। यःगु मयःगु फुक्क। विपाक बने मयात। पापं नं विपाक दइ, पुण्यं नं विपाक दइ। बुझे जु? अय्‌जुया गु कुशल चित्त, कुशल चित्त, कुशल चित्त अरहन्तय्‌के दइ मखु कारण व का। कुशल चित्त नं विपाक चित्त नं दइ मखु। चैतसिकय् नं अथे हे खः। बुझे जु? कुशल यात धाःसा विपाक दइ दइ। कुशल जुल ला विपाक, पाप जुल ला विपाक दइ धकाः स्यू निसा, कुशल दइबलय् नं विपाक दइ। अय्‌जुया कुशलयात नं अकुशलयात नं सम्पूर्ण रूपं निषेध यात ला, निरुद्ध यात ला, अन निर्वाण प्राप्त जुइ का। आः फुक्क यक्व जिं कं वनाच्वने मखुत। आः निर्वाण प्राप्त याना कायेगु खःसा छु जुइ माल ले धकाः धायेबलय् फुक्क झीगु फुक्क संस्कार, पापयात छु धाइ? अकुशल संस्कार। पुण्ययात छु धाइ? कुशल संस्कार। मला? कुशल संस्कार नं अकुशल संस्कार नं फुक्क क्षय याये मानि का। कुशल अकुशल, पुण्याभिसंखारा, अपुण्याभिसंखारा, आनेंजाभिसंखारा। थ्व बांलाक न्यँ ला, जिं थ्व छपिन्त फयांफतले थुइकेत कनाच्वं। निर्वाण, सोपाधिशेष निर्वाण प्राप्त याना कायेत छु अपुण्याभिसंस्कारयात नं, अय् छु ले, अकुशलयात नं, अकुशल संस्कारयात नं पूर्ण रूपं क्षय याये माल। पुण्याभिसंखार ला, पुण्य कुशल संस्कारयात नं पूर्ण रूपं क्षय याये माल। आनेंजाभिसंखार, आनेंजाभिसंखार धइगु थ्व ला रूपावचर, अरूपावचर ध्यान, ध्यान कुशल। रूपावचर, अरूपावचर ध्यान कुशलयात नं पूर्ण रूपं क्षय याये माल। थ्व स्वंगू संस्कारयात पूर्ण रूपं वर्तमान क्षणय् क्षय याये फत धाःसा अले तिनि सोपाधिशेष निर्वाण प्राप्त जुइ। थ्व छु ले? नाम धर्म, नाम धर्म। बुझे? रूप धर्म गनं गुलि? 28 वटा रूप धर्मया प्रति लोभ द्वेष मोह हटे याये माल। अनं लिपा चित्त परमार्थय् दुपति जिं कने धुन, चैतसिक परमार्थय् नं थथे हे। तर जिं अहेतुकया पति मकनी। ला, अहेतुकया पति झी ताये दु कि मदु, थानाच्वं थें च्वं। ताये दु खः ला? ताये दु। ताये दु, ताये दु। गम्भीर जुनि जवाफ। न्यनाच्वं खः ला मखु ला, छम्हेसिगु ख्वाः खने मरु, अले छु याये? तायेत बाखं कनाच्वनेगु ला जिं? गम्भीर जुयाच्वन का भन्ते, गम्भीर जूगुलिं जवाफ। छाय् ब्वने मनूत मस्यू, छाय् ब्वने या? सुं खँ ल्हानाच्वंगु, धाय्‌क धाय्‌क ब्वने यानाच्वंगु बा। जि खने दु ला कि मरु? जि खने मरु। हमें जि खने दु। खँ ल्हानाच्वंगु म खने मरु। आः जि खँ ल्हानाच्वंगु। आः खँ ल्हानाच्वंगु। या? रामचन्द्र खने दु। सोपाधिशेष खँ ल्हायेमाः, व भिडियो जक अन यात का दियो का। सोपाधिशेष निर्वाण बांलाक थुल कि मथुल? थुल ला? थुल। अनं लिपा सोपाधिशेष निर्वाण बांलाक थु खः ला? थ्व हे, थुइके माःगु थ्व हे का। अनुपाधिशेष निर्वाण ला यक्व व्याख्या याये माःगु मरु नि। ला? अनुपाधिशेष निर्वाण स्वयाबिज्याहुँ का, सोपाधिशेष निर्वाण उलि हे का। अनुपाधिशेष निर्वाण चाहिँ, अनुपाधिशेष निर्वाणयात गय् याना तयातःगु? स्कन्ध नं मन्त, आखन मथ्यंनि। न्हाचःया, न्हाचःया कयाबिज्याहुँ। निर्वाण, निर्वाण निगूया बारे। न्ह्यः नि न्ह्यः का। का अनुपादिशेष निर्वाणया बारे, ला, सोपादिशेष निर्वाण बांलाक थुल धकाः जिं बिचाः याये। आः अनुपादिशेष निर्वाण, अनुपादिशेष निर्वाण धइगु छु ले धाःसा स्कन्ध व क्लेश निगू नं मदुगु निर्वाण। उपाधि नं मन्त, तृष्णा दृष्टिपाखें जि, जिगु, जिगु आत्मा च्वनीगु पञ्चस्कन्धयात उपाधि धाःगु खः नि। तृष्णा दृष्टिपाखें जि, जिगु आत्मा धकाः आसक्ति जुया च्वनीगु पञ्चस्कन्धयात उपाधि धाइ। अनुपादिशेष निर्वाण धकाः धइगु छु ले धायेबलय् न्हापां हे क्लेश धर्म फुक्कं मदये धुंकल। व मदये धुंकूगु कारणं यानाः सोपादिशेष निर्वाण जुल। स्कन्ध बाकी दनि जुल। आः स्कन्ध नं मन्त। अय् धइगु छु ले रूप, नाम रूप धर्म नं निगू नं मन्त। व मदयेगु अवस्थाय् प्राप्त जुइगु निर्वाणयात अनुपादिशेष निर्वाण। अय् धइगु छु ले धायेबलय् जीवित जुयाच्वंम्ह अर्हन्त, अर्हत्व प्राप्त याना कया बिज्याःम्ह, जीवित जुयाच्वंम्ह प्रत्येक बुद्ध जुया बिज्याःम्ह, जीवित जुयाच्वंम्ह सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःम्ह वसपोलपिं परिनिर्वाण वा महापरिनिर्वाण जुया बिज्यात धाःसा उगु अवस्थाय् वसपोलपिन्त प्राप्त जुइगु निर्वाण छु ले? अनुपादिशेष निर्वाण। बुझे जुल ला? म्वानाच्वंगु अवस्थाय् ला, अरहन्त, प्रत्येक बुद्ध, सम्यक सम्बुद्ध जीवित जुयाच्वंगु अवस्थाय् प्राप्त जुइगु निर्वाणयात सोपादिशेष निर्वाण धाइ। अरहन्तपिं, प्रत्येक बुद्धपिं, सम्यक सम्बुद्धपिं परिनिर्वाण जुया बिज्याःगु अवस्थाय् वा महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु अवस्थाय् प्राप्त जुइगु निर्वाणयात अनुपादिशेष निर्वाण धाइ। अनुपादिशेष निर्वाणयात छपिन्त तसकं मिले जूगु पति गाथा छगू दु रत्नसूत्रय्। न्हाचः जिं पाठ यानाबलय् ब्वना नि। छु ले, क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्ताहैतुके भवेऽस्मिन्। ते क्षीणबीजा विनिर्छन्दा निभन्ति धीरा यथायं प्रदीपो। अनुपादिशेष निर्वाणयात भगवान बुद्धं कना बिज्याःगु तसकं बांलाःगु छगू उपमा दु रत्नसूत्रय् अन्तिम गाथा। उके छु धयातःगु ले? क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं। पुराणं, पुलांगु फुक्क कर्म क्षीण जुइ धुंकल। क्षीणं पुराणं। पुलांगु कर्मत फुक्कं क्षय जुइ धुंकल। नवं नत्थि सम्भवं, न्हूगु सञ्चय जुइगु सम्भावना मन्त। अनुपादिशेष निर्वाणयात भगवान बुद्धं रत्नसूत्रय् तसकं बांलाक कना बिज्याःगु दु। पुराणं क्षीणं, पुलांगु कर्म नं पूर्ण रूपं क्षय जुइ धुंकल। नवं नत्थि सम्भवं ला, न्हूगु सञ्चय जुइगु कर्मया नं सम्भव मन्त। नवं नत्थि सम्भवं। विरक्तचित्ता अहैतुके भवेऽस्मिन्। विरक्त, हला, वसपोलया चित्त छु ले, विरक्त चित्त जुइ। अय् धइगु छु ले, पुनर्जन्म विरक्त जुइ धुंकल। पुनर्जन्म विरक्त जुइ धुंकल, हाकनं पुनर्जन्म जुइ मखुत। प्रतिसन्धि हाकनं जुइ मखुत। ला, व पुनर्जन्म जुइगु बीजयात पूर्ण रूपं क्षय याये धुंकल। विरतचित्ता आयतिके भवस्मिं। ते क्षीणबीजा अविरुळिच्छन्दा तृष्णाबालके विमुक्तपिं इपिं। आः गय् जुइ ले? विरक्तचित्ता आयतिके भव। ते क्षीणबीजा अविरुळिच्छन्दा निब्बन्ति धीरा। वसपोलपिं, वसपोलपिं धाःपिं सुपिं? वसपोलपिं धाःपिं सु? मार्गफलय् मार्गफल अरहतपिं। मार्गफलय् लाःपिं मखु। आमा मिले मजुल। मार्गफलय् लाःपिं मखु, स्वम्ह जक दु का। वसपोलपिं धाःपिं स्वम्ह दु का। बुद्ध, प्रत्येक बुद्ध, प्रत्येक बुद्ध, अरहन्त। थ्व स्वम्ह। थ्व स्वम्ह का। धीरा धाःगु अन का। वसपोलपिं। आः वसपोलपिंगु स्वभाव गथे जुइ ले? गथे झीसं मत च्याकातःगुपतिं दिवचा चिकं फुना वा इता फुना व मत गय् यानाः सिनावनी खः, अथें तुं हे सम्यक बुद्धपिं, प्रत्येक बुद्धपिं, अरहन्तपिं ला परिनिर्वाण नापनापं वा महापरिनिर्वाण नापनापं व मत सिनावं थें तुं इपिं फुनावनी। बुझे जु? आः गुलिं गुलिंसिया थ्व मथुयाः हाकनं प्रश्न न्यनी तिनि का। छु प्रश्न न्यनी ले? अरहन्त जुइ धुंकूपिं परिनिर्वाण जुइ धुन ला गन वनी धकाः प्रश्न न्यनी। छपिन्त नं प्रश्न दु कि मरु? मरु भन्ते। गुलिं गुलिंसिया थ्व प्रश्न न्यनी नि। अरहन्त जुया बिज्याये धुंकूपिं परिनिर्वाण जुइ धुंकाः वसपोलपिं गन वनी? छपिंके न्यने, गन वनी वसपोलपिं? भवचक्रय् लिहां बिज्याइ मखुत। निर्वाणय् वनी। शून्य उदासय् बिज्याइ। परम आनन्द रे। निर्वाणय् गन वनी? परम निर्वाणय् वनी। गन वनी? अरहन्त जुइ धुंकूपिं, प्रत्येक बुद्ध जुइ धुंकूपिं, सम्यक सम्बुद्ध जुइ धुंकूपिं, परिनिर्वाण लिपा गन वनी? निब्बन्ति धीरा। निब्बन्ति, निब्बन्ति, निब्बुति मखु, निब्बन्ति धीरा यथायं पतियो का, अथे का, व हे का, व हे का लिसः, निब्बन्ति धीरा यथायं पदीपो, अरहन्त जुइ धुंकूपिं, प्रत्येक बुद्ध जुइ धुंकूपिं, सम्यक महापरिनिर्वाण वा परिनिर्वाण लिपा गन वनी धइगु व प्रश्न हे मिले मजू। प्रश्न हे मिले मजुल ला उत्तर गय् याना ब्यु? प्रश्न हे मिले मजू। आः छगू प्रश्न न्यने का, थ्व प्रश्नयात छपिन्सं व प्रश्नयात जवाफ बी फःसा ला भगवान बुद्धपिं, अरहन्तपिं गन बिज्याइ धकाः अले जिं धाये का। छपिन्सं जवाफ बी फःसा ति जक हे, बी मफुसा जिं नं बी मखु। जिं न्यने प्रश्न छु ले? छपिनि झीगु संयोजन भगवानथाय् मत च्याकातःगु दिवचा, दिवचा झी मत च्याकातइ का। च्याकातइबलय् व चिकं फुना वा इताः फुना व मत सित का। आः मत सी धुंकाः आः जिं प्रश्न न्यनी का। थ्व मत ला च्यानाच्वंगु मत सी, व सीगु मत गन वन, गुगु दिशालय् वन धकाः न्यंसा छपिन्सं धाये फु कि मफु? पूर्व दिशालय् वन धकाः धाःसा मिले जुइ कि मजुइ? मफु भन्ते। अले पश्चिम दिशालय् वन धाःसा मिले जुइ कि मजुइ? मजू। अले उत्तर दिशालय् वं धाःसा मिले जुइ कि मजुइ? अले दक्षिण दिशालय् वं धाःसा? मजू। आः मत सित, आः व मत स्यूपति गन वं? क्षय जुल। संयोजन धर्म। क्षय। वं, छु थासय् वं, छु दिशालय् वं धकाः धाये फइ ला? फइ मखु भन्ते। धाये फइ हे मखु नि। थ्व लोकय् च्वंपिन्सं नं धाये फइ मखु। स्यूगु मत गन छु दिशालय् वं धकाः धाये फइ मखु नि। व वं हे मखुसा। वं हे मखु। व मत गन वं हे मखु। व मत गन वं मखु कि व मतयात छु जुल ले, चिकं फुनाः मत सित। गन वं धयागु प्रश्न मखु नि। चिकं फुनाः मत सित। इताः फुनाः मत सित। इताः फुनाः मत स्यूयात, चिकं फुनाः मत स्यूयात, सी धुंकाः गन वं धकाः न्यनेगु प्रश्न मिले जुल कि मजुल ले? मजू भन्ते। मिले मजू नि? उकिं तुं हे निर्वाण जुइ धुंकू, निर्वाण प्राप्त याना काये धुंकूपिं, परिनिर्वाण जुया बिज्याये धुंकूपिं, महापरिनिर्वाण जुया बिज्याये धुंकूपिं गन बिज्यात धकाः न्यनेगु प्रश्न हे मिले मजू। सिधल का। छु सिधल ले? मत सीत चिकं फुन नि, चिकं मन्त नि, चिकं मनयाः ला मत स्यू नि। इताः फुनाः ला मत स्यू नि। व थें तुं हे परिनिर्वाण जूगु, महापरिनिर्वाण जूगु छुकिया कारणं यानाः? महापरिनिर्वाण। परिनिर्वाण जू वा महापरिनिर्वाण जू छु कारणं यानाः? इताः नं चिकं नं फुनाः। क्लेश क्षय यानाः। क्लेश क्षय। दश संयोजन। कर्म फुनाः, कर्म फुनाः भन्ते। चिकं नं क्षय यानाः। चिकं नं इताः नं फुनाः मत सित। आयु नं कर्म फुनाः सित। परिनिर्वाण जूगु छु फुनाः ले? तृष्णा। स्कन्ध व क्लेश निगुलिं क्षय याः। संस्कार मरया। इताः नं चिकं नं फु थें तुं हे परिनिर्वाण जुइत नं छु फुत? छगू छु फुत? क्लेश फुत। क्लेश फुत। अले मेगु छु फुत ले? पञ्चस्कन्ध नं फुत नि। पञ्चस्कन्ध। पञ्चस्कन्ध नं फुत। अनंलिपा उपादान नं फुत। पञ्चस्कन्ध चिकं खःसा उपादान इताः धकाः बिचाः यायेगु। चिकं रूपी पञ्चस्कन्ध नं मन्त, इताः रूपी क्लेश नं मन्त। आः मदयेबलय् आः गन वन धकाः न्यनाच्वनेगु ला? आः गन वन धकाः न्यनेगु प्रश्न मिले जू ला? हजुर। अरहन्त मिले मजू ला? प्रश्न मिले जू ला, मजू ला? मजू। अय्‌जुया गुलिं गुलिं मजू। प्रश्न मिले मजुल ला जवाफ नं बी फइ मखु। गुलिं गुलिं सिया झी बुद्ध धर्मय् प्रश्न न्यं वइ का। जिं भन्ते छम्हय्‌सिके प्रश्न न्यना, जितः जवाफ हे बी मफु। साफ हे गौरव ताय्‌काः हला, यक्व हे सःस्यूम्ह थें बिचाः याइ का। जिं छगू प्रश्न न्यना, जितः जवाफ हे बी मफु का, वसपोलं धकाः बिचाः याइ का। ना, यक्वसिया उया उया प्रश्न दइ का। छाय्‌धाःसा प्रश्नयात जवाफ बीत प्रश्न मिले जुइ मानि का। आः प्रश्न हे मिले मजुल ला जवाफ बी हे फइ मखु। भगवान बुद्धं नं प्रश्न मिले मजुल ला गबलें नं जवाफ बिया बिज्याइ। अय्‌जुया अरहन्तपिं परिनिर्वाण जुया बिज्याये धुन ला गन वन धकाः न्यन ला उकियात जवाफ मरु। छाय्‌धाःसा प्रश्न मिले मजू। का आः अनुपारिशेष निर्वाण नं थुल मखुला। अनुपारिशेष निर्वाण धयो मथूसा लुमंका तये बिज्याहुँ। चिकं नं फुना, इताः नं फुना, मतसिउ गथे खः, अथे खः अनुपारिशेष निर्वाण। व छगू लुमंका तये बिज्याहुँ। अले अःपु नि, अले थुइ नि। का मेव आः बिज्याहुँ। का आकार हिसाबं निर्वाण आः स्वछि दु का। आकार हिसाबं आकार हिसाबं का छु सः वःगु का ला? निर्वाण स्वंगू, आकार हिसाबं शून्यत, अनिमित्त, अपणिहित। ला, शून्यत। शून्यत धयो छु? शून्य धाउ अर्थ ला। शून्यत धयो शून्य धाउ का। थु ला। शून्य धयो छु ले? छुं नं मरु धाउ अर्थ ला। शून्य धयो छु? जिरो ला, छुं नं मरु धाउ। तर अन निर्वाण शून्य धाउ मखु हे। छुं नं दुगु शून्य जुया निर्वाण दुगु का। अय्‌जुया निर्वाण शून्य मखु, निर्वाण मरु धाउ मखु, निर्वाण दु, तर निर्वाणय् शून्य का। छु शून्य दु ले धायेबलय् शून्य। पलिबोधपाखें पूर्ण रूपं मुक्त जूगु स्वभावं। पलिबोध। पलिबोध धयो पलिबोध। पलिबोध धयागु झीसं बाधा धाउ का। पलिबोध धयागु छु? बाधा, बाधा। बन्धन। विभिन्न झीत बाधा वइ। म्वाना च्वंतले झीत बाधा दुल कि मरु? म्वाना च्वंतले बाधा वये वइ। नाना प्रकारया बाधा का। ला? मांबौपिन्त काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें बाधा वइ, श्रीमानयात श्रीमतीया पाखें बाधा वइ, श्रीमतीत श्रीमानया पाखें बाधा वइ, दाजुइत किजाया पाखें, किजाइत दाजुया पाखें बाधा वइ, तताइत केहेँपिनिगु पाखें वइ, केहेँपिन्त तताया पाखें वइ, पासापिनिगु पाखें वइ, जःलाखःलापिनिगु पाखें वइ, थःथितिपिनिगु पाखें वइ। ला? थ्व लोकय् ला म्वाना च्वंतले सकसिया पाखें गुलि नं वइगु बाधा। व बाधायात छु धाइ? पलिबोध। परिवारया पाखें वइगु बाधा, धन सम्पत्तिया पाखें वइगु बाधा, ला, जग्गा जमिनया पाखें वइगु बाधा, धिबाया कारणं यानाः बाधा, नयेत्वने मालेया कारणं यानाः वइगु बाधा, रोग पीडा वइगु कारणं यानाः बाधा। जन्मनिसें मृत्यु तक हे झीत छु? न्ह्याबलें पलिबोध, पलिबोध। मला, जन्मनिसें मृत्यु मजुतले झीत छु? पलिबोध हे वयाच्वं। पलिबोध धयागु छु? बन्धन। अय्‌सा निर्वाण धकाः धयागु छु ले? थ्व गुलि नं झीत जुइगु बाधा खः, पलिबोध खः, बन्धन पूर्ण रूपं मुक्त जूगु अवस्थायात छु धाइ? शून्यता धाइ। का। शून्यत निर्वाण, निर्वाण। शून्यत निब्बाण। पलिबोधपाखें भतिचा मखु, पूर्ण रूपं हे मुक्त जूगु स्वभाव। बाधा जुइगु पाखें। अनंलिपा थ्व निर्वाणय् ला अनिमित्त, अनिमित्त धाःगु छु? आकार, प्रकार, गुण, अगुण कथं निमित्त छुं हे मरु। आकार प्रकार धाःगु छु ले? आकार प्रकार। ताहाकःगु, चिहाकःगु, ला, तःधंगु, चिधंगु, हला। बुझे जुल ला? ताहाकःगु, चिहाकःगु, तःधंगु, चिधंगु धकाः छुं हे आकार प्रकार मरु। यानाः निमित्त काये मरु। शुभ, अशुभ, ज्यूगु, मज्यूगु, भिंगु, मभिंगु, बांलाःगु, बांमलाःगु, यःगु, मयःगु। यानाः छुं हे निमित्त काये मरु। संज्ञा कथं कायेगु, निमित्त कथं कायेगु निर्वाणय् छुं हे मरु। अय्‌जुया निर्वाणयात छु धाइ? अनिमित्त, अनिमित्त। निमित्त कथं छुं हे मरु। छुं हे मरु। वर्ण कथं काये मरु, आकार कथं काये मरु, प्रकार कथं काये मरु। छुं हे तरिकां काये मरु। गुण कथं काये मरु, अगुण कथं काये मरु। ला गुण अगुण धइगु हे व नि, ज्यूगु, मज्यूगु, भिंगु, मभिंगु, बांलाःगु, बांमलाःगु, यःगु, मयःगु आदि कथं। शुभ, अशुभ, प्रिय, अप्रिय, यानाः छुं हे मरु। अनं लिपा छु ले अपणीत। पणीत धाःगु छु, प्रणीत, प्रणीत धइगु छु, तृष्णायात, लोभयात, ला, व थें तुं हे प्रेमयात, मायायात पणीत धाइ का। पणीत धइगु छु? प्रेम, माया। दया, माया, ममता, प्रेम, दया। स्नेह, लोभ, तृष्णा, आसक्ति, थुकियात पणीत धाइ का। अपणीत धाल ला दया, माया, स्वभाव, ला, दया, माया, ममता, प्रेम, स्नेह, लोभ, तृष्णा, राग, थ्व छुं हे मरु अवस्थायात अपणीत धाइ। स्वंगू तरिकाया निर्वाण का। स्वंगू तरिकाया निर्वाण का। थ्व छु आकार कथं शून्यता निब्बान, अनिमित्त निब्बान, अपणीत निब्बान।